असलम इट्स मी अब्दुल गफार एंड वेलकम टू कंप्यूटर क्लास अच्छा तो कंप्यूटर क्लास में जो जो अं टॉपिक है वो है बायोस बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम जो कम छ हों है प्रोसेस सब का पेरियाँ तो बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम जो है यो एक सॉफ्टवेयर है जो इंस्टॉल्ड होंम मेमोरी में रॉम मेमरी में इंस्टॉल्ड हूंदो आहे ऐं उनखां अलावा ऑलरेडी मां तव्हांखे पढ़ाए चुको आहियां त जेका रॉम आहे उहा नॉन वॉलेट ठाहियल मैमरी हूंदी आहे बायोस हूंदो आहे इहो इंस्टॉल्ड हूंदो आहे ठीकु बायोस परमनंंट इंस्टॉल्ड हूंदो आहे अलावा बेस इहा बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम जेको आहे इहो जेका पहिरीं स्क्रीन हूंदी आहे जेका फस्ट स्क्रीन ईंदी आहे उन जॾहिं कंप्यूटर स्टाट थींदो आहे कंप्यूटर जॾहिं ऑन थींदो आहे त उन में जेका फस्ट स्क्रीन हूंदी आहे उनखे असां बायोस चवंदा आहियूं बायोस में कुझु प्रोसेस थींदा आहिनि हिकिड़ो प्रोसेस हूंदो आहे बूटिंग प्रोसेस ठीकु आहे उन खां पोइ ॿियो हूंदो आहे पोस्ट जेको ऑलरेडी मां तव्हांखे पढ़ाए चुको आहियां पोस्ट छा पावर ऑन सेल्फ टैस्ट पोस्ट मीन्स पावर ऑन सेल्फ टेस्ट ऐं ॿियो हूंदो आहे बोटिंग प्रोसेस हाणे बोटिंग प्रोसेस छा हूंदो आहे बोटिंग प्रोसेस हिकु अहिड़ो प्रोसेस आहे जेको जॾहिं कंप्यूटर स्टाट थींदो आहे त पहिरीं जेका स्क्रीन हूंदी आहे उहा सॼी स्क्रीन जॾहिं कंप्यूटर स्टाट थींदो आहे त उहा स्क्रीन जेका हूंदी आहे उहो ई बायोस हूंदो आहे ऐं स्क्रीन खां वेंदे जेका डेस्कटॉप ईंदी आहे जॾहिं डेस्कटॉप स्क्रीन ईंदी आहे जिते तव्हांजो वॉलपेपर रखियलु हूंदो

कंप्यूटर जो स्टाट थियणु वक़्तु ॿ प्रोसेस थी वेंदा आहिनि हिकिड़ो बोटिंग प्रोसेस थींदो आहे ऐं ॿियो उनखां अलावा टेस्ट थी वेंदी आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं पावर ओन सेल्फ टेस्ट पावर ऑन सेल्फ टेस्ट में छा थींदो आहे पावर ओन सेल्फ टेस्ट में जेके बि कंप्यूटर जा हार्डवेयर्स हूंदा आहिनि जेके बि उनसां कनेक्टिड चाहे उहे इंटरनल हुजनि चाहे उहे एक्सटर्नल हुजनि उन्हनि जी चैकिंग थींदी आहे त कंप्यूटर सां सही तरीक़े सां कनेक्टिड आहिनि छा उहे था जेके कंप्यूटर में फॉर एक्ज़ाम अग्जम्... फॉर एक्ज़ाम्पल जेकॾहिं तव्हां वटि कीबॉड सही कनेक्टिड न हूंदो या कीबोर्ड जा जेके बटन्स आहिनि उहे जेकॾहिं तबियल बि रहिजी वेंदा या उन्हनि खां अलावा को बि इन्हनि में अहिड़ो का चेंजिंग अची वेंदी त उन्हनि में पोस्ट जेका आहे पावर ऑन सेल्फ टेस्ट में उन्हनि में कॉड्स शो थींदा आहिनि ठीकु आहे उन में कॉड्स हूंदा आहिनि उहे कॉड्स छा हूंदा आहिनि उहे वरी बीप जी सूरत में हूंदा आहिनि ऑलरेडी मां तव्हांखे पढ़ाए चुको आहियां तो जी फस्ट बीप हूँ फर्स्ट शॉर्ट बीप हूँ उनके समझी कमझी था उनको फर्स्ट बीप बीप, जे मतलब छा जे के बीप, बीप जो मतलब है अलावा उनके सैकेंड बीप हूँ या थर्ड बीप हूँ यो सो डिटेल बढ़ाई चुको बायोस में ये प्रोसेस पैरों बोटिंग प्रोसेस होंगे ठीक है, है उन बाद में वरी पावर ऑन सेल्फ टेस्ट दी बोस जो है यो नॉन वॉलिटाइल फर्मवेयर है ठीक है नॉन वॉलिटाइल फर्मवेयर है बायोस खे उमेद कयां थो तव्हांखे समुझ में आयो हूंदो सभ खां पहिरियां त हाणे बायोस बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम इन जो जेको एब्रिविएशन आहे उहो आहे बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम उन खां बाद में आहे एट इट्स द फस्ट सॉफ्टवेयर टू रन हीअ सॼे कंप्यूटर में पहिरियों सॉफ्टवेयर हूंदो आहे जॾहिं कम्प्यूटर स्टाट थींदो आहे त उन में हीउ पहिरियों सॉफ्टवेयर आहे जेको स्टाट थींदो आहे रन थींदो ऐं इन खां सवाइ कंप्यूटर कॾहिं बि न हली सघंदो छो जो कंप्यूटर खे स्टार्ट थियण लाइ फॉर एक्ज़ाम्पल जेकॾहिं तव्हां वटि हिकिड़ी गाॾी आहे बाइक आहे या कार आहे उन में जेसिताईं ईंधन न आहे जेसिताईं उन में जेको फ्यूल नाहे तेसिताईं उहा न हली सघंदी ईअं सम्झो त बायो जेको आहे उहो फ्यूल आहे कंप्यूटर जो जेसिताईं उहो हुन में न हूंदो तेसिताईं उहो स्टार्ट न थी सघंदो ऐं जेसिताईं स्टाट न थींदो कंप्यूटर तेसिताईं ऐं उन में ॿिया प्रोसेस थी सघंदा ॿिया जेके तव्हांजा सॉफ्टवेयर आहिनि उहे न हली सघंदा जीअं बाइक आहे उहो बाइक जेसिताईं स्टार्ट नथी थिए थो अॻिते हली न सघंदी ईअं ई हिन जो एक्ज़ाम्पल आहे बायोस जो ठीकु आहे उनखां बाद में आहे बायोस एस द सॉफ्टवेयर फर्मवेर बायोस आहे बायोस छा आहे सॉफ्टवेयर फर्मवेयर आहे ठीकु आहे उनखां बाद में आहे बूटिंग प्रोसेस स्टार्ट टू डेस्कटॉप बोटिंग प्रोसेस कहिड़ो हूंदो आहे उहो छा थींदो आहे त बोटिंग प्रोसेस स्टार्टिंग खां वठी करे जंहिं स्क्रीन ते जेका पहिरीं स्क्रीन ईंदी आहे फस्ट स्क्रीन जेका हूंदी आहे डेस्कटॉप शो ताईं जेसि ताईं डेस्कटॉप शो न थी थिए उन विच में जेका बि प्रोसेस उन प्रोसेस खे बोटिंग प्रोसेस जेको स्टार्टिंग स्क्रीन उन जिस तेस्कटॉप पर डेस्कटॉप अच्छा पोचूँ डेस्कटॉप से प्रोसेस हूँ इन्हें ऑपरेटिंग सिस्टम हों ओसो मेन कम हों ऑपरेटिंग सिसम के रन कर होंपरेटिंग सिसटम मीन्स विंडोज ठीक जो सॉफ्टवेयर्स होंगे उनका ब टाइप्स होंगे होंटम सॉफ्टवेयर बो हों ऑपरेटिंग सॉफ्टवेयर ठीक है सिसम सॉफ्टवेयर और एप्लीकेशन सॉफ्टवेयर एक सिसम सॉफ्टवेयर बे हुआ है एप्लीकेशन सॉफ्टवेयर हाँ सिस्टम सॉफ्टवेयर कड़ो है वो सिस्टम ऑपरेटिंग सॉफ्टवेयर भी चवंदा उनके ऑपरेटिंग तुम में जो पैर ऑपरेटिंग सिस्टम ऑपरेटिंग सॉफ्टवेयर होंगे वो विंडोज थी है वो बायोस में है ठीक है वो बायोस बाद में आ है बूटिंग प्रोसेस स्टार्ट टू डेस्कटॉप ठीक है उन में आ है इफ देयर इज एनी प्रॉब्लम इन बायोस कंप्यूटर सिस्टम विल नेवर स्टार्ट जेकॾहिं कंप्यूटर सिस्टम में बायोस में का बि प्रॉब्लम अची वञे थी जेकॾहिं बायोस में बायोस में जेकॾहिं ख़राब थी थो वञे या को अहिड़ो को मसलो थी थो वञे त तव्हांजो कंप्यूटर जेको आहे उहो कॾहिं बि स्टाट न थींदो ठीकु आहे उन खां बाद में आहे बायोस लोड्स ऑपरेटिंग सिस्टम बायोस जेको हूंदो आहे उहो ऑपरेटिंग सिस्टम खे हलाईंदो आहे ठीकु आहे उन खां बाद में आहे बूटिंग और पोस्ट रेस्पोंसबिलिटीस हाणे हिन जूं बायोस जूं जेके आहिनि ॿ रेस्पोंसबिलिटीस हूंदियूं आहिनि बायोस के बेस्पोन्सिबिलिटी मिलियन है बूटिंग बाद में पोस्ट बूटिंग जो तक बुधा चुको आया तो स्टार्टिंग है स्क्रीन उनेस्कटॉप त बूटिंग हूँ उन पावर ऑन सेल्फ टेस्ट पोस्ट कड़ी टेस्ट है वह टेस्ट है टू चेक ऑल द हार्डवेयर सेट आर वर्किंग करेक्टली और नॉट ठीक है जी उ करेक्ट कम कन प जान है या न पिया कनि ठीकु आहे या उहे सही आहिनि या न आहिनि उन खां बाद में आहे टेस्ट इज़ बिंग गिविन बाए बायोस हाणे बायोस जे तरफ़ खां हिकिड़ी टेस्ट ॾिनी वेंदी आहे कहिड़ी टेस्ट वरिती वेंदी आहे उहा हूंदी आहे पावर ऑन सेल्फ टेस्ट हाणे हिते बि टेस्टनि में जेकॾहिं तव्हां खां ईअं बि पुछी सघनि था त उहा कहिड़ी टेस्ट आहे जेका बायो जे तरफ़ खां वरिती वेंदी आहे त उते तव्हां वटि पोस्ट जो ऑप्शन हूंदो उहा तव्हां टिक करे वठंदो टेस्ट उहा कहिड़ी हूंदी आहे पोस्ट टेस्ट हूंदी आहे जेका बायो जे तरफ़ खां बायोस जे तरफ़ खां वरिती वेंदी आहे उन बाद में आए तो बोस स्टॉर्ड इन रोम नॉन वॉलिटाइल मेमरी ये जो हों रोम में स्टॉर्ड थे हों रोम है उॉन वॉलिटाइल मेमरी है स्टोर्ड इन रोम नॉन वॉलिटाइल मेमरी बाद में आए एड्स नॉन वॉलिटाइल फर्मवियर जो बस है यो नॉन वॉलिटाइल फर्मियर है उन बाद में आए लोकेटेड इन मदरबोर्ड बोस में लोकेटेड हों कें उनकी जगह है वह है, है, है मदरबोर्ड में बायोस में बायोस जो है वो मदर बोर्ड में हों बाद में है बायोस सेटिंग्स बायोस सेटिंग्स आर स्टोर्ड इन सी एम ओ एस चिप एक चिप होंगी कंप्यूटर में जैसे असं चवीम ओ एस चिप बी ता जो टाइम होंदे वो टाइम भी इन चिप के बदौलत ही कंप्यूटर में स्टोर होंगे माना समझो तो जै कंप्यूटर बंद भी होंगे तो जै तको कंप्यूटर जो है वो बंद भी हो तब भी उनको टाइम वो टाइम खराब नो टाइम खराब वो खराब नो सी एम ओस एस जी चिप है उन चिप में ही उनकी ज डेटा है वह सारी स्टोर है ठीक है बायोस भी उनमें स्टोर होंगे एस अ फर्स्ट स्क्रीन ऑन द कंप्यूटर जो कंप्यूटर से फर्स्ट स्क्रीन शो थी दिया है उनके ही अस चवें बायोस कंप्यूटर से जो फर्स्ट स्क्रीन शो थी दिया है उन चवे पोस्ट चेक्स ऑल द हार्डवेयर्स पोस्ट जो होंगे पावर ऑन सेल्फ टेस्ट वो क्या है सब हार्डवेयर कंपोनेंट्स जैसे भी हमें हार्डवेयर्स होंगे उन चेक है काउस अची वह प्रिंटर अची जो

ठीकु आहे हुन खां बाद में आहे ऑल द सॉफ्टवेयर्स कैन बी इंस्टॉलिड आफ्टर बायोज़ इंस्टॉलेशन हाणे जेसिताईं बायोज़ इंस्टॉल न हूंदो कंप्यूटर में तेसिताईं उहो जेके ॿिया सॉफ्टवेयर्स आहिनि उहे इंस्टॉल न थी सघंदा इट मीन्स देट फॉर एक्ज़ाम्पल जेकॾहिं असां वटि कंप्यूटर में असांखे एम एस ऑफिस इंस्टॉल करणी आहे त पहिरियां शर्त आहे त हिन में कंप्यूटर में बायोज़ इंस्टॉल्ड हुजे जेकॾहिं बायोज़ हुन में इंस्टॉल न हूंदो त तेसिताईं असां हुन में ॿियो को बि सॉफ्टवेयर इंस्टॉल न कर सी उन बाद में सी एम ओ एस एज अ सीम्पल लाइक चिप एंड कंप्यूटर सी पी ऊ टाइम डेट हाँ सी एम ओ एस जि यह सीम्पल सिप होंगी हैोल स वॉच में पवान दिठो हों नड़ो में जैसे सीपी यू तोली तो सैल हों उन सी एम ओ एस चिप चवंदा ठीक वह चिपी उप में हेल्प है टाइम टेबल जेको हूंदो आहे जॾहिं जॾहिं बि टाइम ऐं डेट ठीकु आहे टाइम ऐं डेट जॾहिं बि जॾहिं बि उहो ख़राब थी वेंदो आहे सेल त हुन टाइम जेको आहे उहो ख़राबु थी वेंदो आहे उन बाद में आहे बायो सेटिंग कैन बी शॉन बाए एफ ट्वेल्व हाणे जॾहिं असां वटि कंप्यूटर स्टार्ट थींदो आहे उन स्टाट थियण एफ टुवेल्व अगरि जेकॾहिं असां जल्दी जल्दी जे जेसिताईं असां वटि जेको ऑपरेटिंग सिस्टम हूंदो आहे जेका विंडोज़ आहे उनजो जेकॾहिं असां वटि लोगो न अचे उन खां पहिरियां ई असांखे एफ टुवेल्व खे दॿाइणो आहे त पोइ असां वटि छा थींदो असां वटि जेको बायो सेटिंग आहे उहा ओपन थी वेंदी एफ टू या एफ टुवेल्व ठीकु आहे इहो हुयो अॼु असांजो टॉपिक बायोस उमेदु कयां थो तव्हांखे सम्झि में आयो हूंदो जेकॾहिं हिनजी अबाउट का बि थियो आहे त यू केन आस्क थैंक यू सो मच